तो ये दे संगवारी हो, तोहर मामी ह हो गए हे तैयार, अब करही ब्लॉग शूटिंग। ब्लॉग शूटिंग करे बर देखत हा कैसे तैयार होवत हे। वो हाँसत कैसे गेजगेजा के, मुँह ला लुको लुको के हाँसत हे। तो आज का वाला देखाबे? कौन सा ब्लॉग? त आज मैं आप मन ला अपन लहंगा कलेक्शन दिखाऊँ। मतलब आज नहीं जाए वीडियो हो, कल जाए। त जय जोहार संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा। अउ आज मैं ह बने रहेंव कैमरामैन, हाथ हाथ ह पिरा गे रहिस हे। अउ का चीज बर? ए दे देखात हव मैं, ए दे। त मैं ह अभी एक ठो वीडियो, मतलब वीडियो शूट करे हव, ब्लॉग बनाए हव आप मन बर लहंगा कलेक्शन वाले। त अभी ए ह शूटिंग नहीं करिस भैया, मैं ह शूटिंग करे हव तब बनिस हे, है ना संगवारी हो। मोर हाथ पिरावत हे, तभी एखर जग गोड़ हाथ दबवाहूँ मिसवाहूँ, तभे तो पति धर्म निभाही। त अभी मैं ह सब ला घरिया लेथव, काहे के पूरा सब ला तो दिखा डाले हव, अउ बिखर के हेवय सब ह, ते मन ला समेटे ल भी तो मोही ला पड़ही ना, तब मैं सब ला जतन लेथव। या त रायता तुम फैलाए हो तो समेटोगी भी तुम ही, नहीं संगवारी हो? रायता जेन फैलाथे तो तेने समेटही। नहीं, जरूरी नहीं है जेन फैलाही तेने समेटही, सामने वाले भी समेट सकत हे, लेकिन का करबे, नहीं समेटे, समेटे ल तो मोही ला पड़ही। तो चला मैं एमन ला जतन लेथव, जल्दी से सब ला पन्नी में डाल के रख लेथव, जैसे के तैसे, जैसे निकाले रहे वैसने। हाँ, बतात रहिसे लहंगा अमका ढमका कहिके लहंगा मन ला संगवारी हो, है ना? हाँ, यही मन जाने भैया, एकदम हैवी हैवी ये सब ला पहिरथे। हमर बढ़िया दे टी शर्ट पैंट रे दादा, हम ह एतके म खुश हन भैया। बने हमर बर आनी बानी के पहिरे के नहीं निकाले हे। हाँ, तभो ले 4 दिन फैशन रहिसे चिरहा चिरहा पहिरे के, देखे हवय, लेकिन हमन आज तक उसना नहीं पहिरे हन। सबके अपन अपन पसंद, ठीक है संगवारी हो, त कोकरो पसंद म नहीं जाना चाही, अपन अपन पसंद रहिथे ओहा। तुहर मामा के पसंद है सिंपल, एहू मन ला नहीं पसंद करे डिजाइन मन ला, कुछ पसंद नहीं, एकदम सिंपल। त लेकिन जेला अब अपन पसंद रहिथे तेन ला छोड़ देना चाहिए ओमन ला, उखरे ऊपर जेला जेन पसंद वही पहिनना चाहिए, है ना संगवारी हो? लेकिन कहे गे हे पर रूप सिंगार कहिके, अब सिंगार जेन, अब जेन कहे गे हे विद्वान तेखर बात ला कोई नहीं माने, अपने मन से ही मन होथे, हमन ए बात म विश्वास करथन संगवारी हो। हाँ, लेकिन आज तक होगे मोला रोके टोके नहीं है कि ऐसना मत पहिने कर, ऐसना मत करे कर कहिके। मैं जो भी करता हूँ, वो खुश रहिथे, हाँ, है ना जी? हाँ। तो चला, एमन ला मैं घरिया लेथव। त एमेर आहे संगवारी हो, टीना लोहा वाले मन ह अउ बाल वाले मन ह, केस ला देथन, त दूसरा कुछ देथे तेन ह। त एमे टूटे फूटे जो टब मन रहिसे तेला, अउ खाली खाली डब्बा रहिसे तेल वाले तेला, सब ला अम्मा ह एला दिस हवय, अउ एहा बदला म दिस हवय कचरा उठाए के ला एदे। त अउ कहत रहिस हवय कि अउ कुछु कुछु रहिथे तेला फेंके वेंके मत करे करा, अइसने रख ले करा, अउ मोला दे दे करा, ओखर बदला में तुमन ला नया सामान दे दूहूँ कहिके। त अम्मा ह एमेर एक्सचेंज करात रहिसे, मतलब ओला देत रहिस हवय, अउ ओखर बदला कचरा उठाए के लिसे। मिले बर आए हमर सब्सक्राइबर मन संगवारी हो, है ना? तो चला आप मन से मिलवाबो, तब तक अभी तुहर मामी ह चाय बनात हे, है ना? तो चला चलथन, देखात हव आप मन से, मिलवात हव। ए दे संगवारी हो, हमर सब्सक्राइबर मन आए हे हमर से मिले बर, आप मन से भी मिलवात हव मैं ह। ए दे आए हे हमर दीदी। मामा मामी से मिले ला ना। ए दे दीदी भी आए हे। जय छत्तीसगढ़। है ना? और तुहर मामी आ। एक प्लेट में कम से कम मिल बांटे। हाँ ना, ये दे लेके। हाँ। वो तो बहुत पीस काट लेते हैं। अरे हरे मोर मितान के बेटा, ए दे लिकेश। बोलना हो, चिंटू से मिले बहुत मजा आया। चिंटू ह उहाँ हे। अजय के, अजय के याद आत होही ना, घर सुना सुना लगा था। अभी यूट्यूब बनाते थे, घर घर कर देते थे। मैंने कहा, तोला लइका नहीं होता, तुम चाय कम से कम पिया करो। ले ला, ले ले। कम से कम, अउ कम, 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 ले, थोड़, थोड़, थोड़ पिला भाई। समय में बेटी गिरा था, तो थमुच मन तो पहुँच गो भाई, ऐसा कम कर देना। हाँ, हाँ। नहीं तो होल खा भाई। ले खाए में दे लइका मन। कौन सा गाँव? अचानकपुर, है ना? ले रख देना बाद में। विष्णु साहू पूछा ना, बता दे। विष्णु साहू अचानकपुर हे, मतलब ट्रैक्टर उक्टर हे, ऐसे करके पूछा। हाँ। अरे, हमन बहुत सुने हन विष्णु के नाम ला, तो मैं बहुत सुने हन। आए, अजय चर्चा करते चलत हे। अगर पता भी नहीं चली ना, हाँ, अब ना रे विष्णु। हाँ, ये तो ज्यादा याद आता है। विष्णु नहीं। हाँ। नहीं, अक्सर विष्णु और ज्यादा हमला याद है। गोठिया ले अपन भांची करा। ये ले कहि दे भैया अपन मौसी ला कुछ। मौसी ला तो मिले ला तब चल दे। हाँ, तो चल दिया, आज मैं तो मिले ला आना था। और खासकर चिंटू से। हाँ। ओ दे आगे तो तुहर मामी हे भैया। हाँ, सब लोग होता है। हाँ, छोटे से बच्चा रहिथे ना, तो अच्छा लगता है। कै दिन में एडिट करके डालत हो तुमन वीडियो में? तुरंत में आ जाथे। हाँ, तुरंत ही डाल देथे ना। काबर कि कल नवमी रहिस हे, अउ कब छन डाल डाले हे, तो का है कि जैसे लाइन से जैसे बने रहते ना, तो ज्यादा काट अउ थंबनेल भी नहीं बने रहिस हे ना, तेखर कारण से लेट हो गिस। नाइट के डाले हन ओला, रात हो गए रहिस हे, 8-9 बजे असन। मैं कब के आहूँ, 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 मैं कब का पूरा हो जाए। जाबो शाम को। बने हे भैया, यही बहाना, हाँ, यही बहाना आप मन से भी मुलाकात हो गए। एकदम मतलब जैसे विष्णु के नाम बताया ना, तो एकदम पूरा ऐसे लगा था कि बिल्कुल हमने मैं स्कूल कौन सी क्लास में? मैं मिडिल स्कूल में हूँ। अच्छा, प्रिंसिपल तो हाँ, वो बैंक में जाथे वो। अच्छा, बैंक, हाँ। मोला लगे सब टीचर है क्या? नहीं, पढ़ात रहिस हे पहले। वो है ना, पहली बार इंजीनियरिंग करके निकलिस ना, तो एमए वगैरह करत रहिस हे, तो यही रहिस ना, तो एमए 70 प्लस में जात रहिस हे। हाँ, हाँ। अरे हो गया ना? हाँ, हाँ। बेखरो मार तो है, करके बहुत देर तो पूरा हाँ, जस्ट ओखर 5 किलोमीटर ही पास। मुंदरी, मुंदरी नहीं जाना? मैं नहीं जाना कि ये तो कहाँ। हाँ, मतलब, ये जब खरकेना के है ना, अजा के ओखर बड़े बहनी है। हाँ, हाँ, ओखर बेटी के, ओखर बेटी। ओखर से बाकी ओखर बहन है का, दीदी है का, ऐसे करके, लेकिन फिर सोचे, नहीं, वो तो बाहर में रहिथे का, ऐसे करके मैं ध्यान नहीं दिया। नहीं। तो का है, वो हमेशा वो बुलाथे। हाँ, हाँ, उखर अचानकपुर के है। हाँ, उखर है स्कूल तरफ के बा। तो सरकारी स्कूल जो है ना, हमर गाँव के, वही से मेरे घर था, ऐसे। हाँ, जाना तो सहेली है था। हाँ। पटवा, पटवा बोलते से एकर नाम तो पूछी था। वो हा तो खैर नहीं, अब जानती सब, छोटे वाली बहन लल्ली है ना, वो जान डाली, भूमिका घर कौन में ऐसे की है ना। मैं तो बोलते रही कि मामी मस्त ब्यूटी पार्लर करती, बस घर में वो भी जाबे नहीं करता कि गाड़ी घोड़ा नहीं आते, हाँ, जाए, हाँ, हाँ। और पैसा भी ज्यादा लेबे, त ओहू मन का बोली, इतना पैसा ले रहे हो, ऐसे, ऐसे आदत नहीं बात है। हाँ, पैसा की नहीं दी। हाँ। बोला, आप नहीं शादी में। हाँ। पढ़ के क्यों, दुख अच्छा लगता ना, बोला पढ़। हाँ। रिजल्ट पास हो गए, रिजल्ट आही तहन फेर कॉलेज में डालही थे। नहीं, उसने क्या 15-20 दिन। अभी गणेश बैठा रही है ना, 3 दिन तो खरीदी से। हाँ, तो गणेश, अब गणेशिया है कि गणेश है, इतना कौन है? अंगना में से पानी गिरी से ना। हमार ना मामा मन इहाँ हे ना, वो दूसरा वाला मिट्ठू है ना मम्मी? छोटे से हो। हाँ, वो खना, वो बड़े वाला। ना लाल, वो सरकारी नहीं आते, वो हाँ, कई तो आजकल आते हैं। बोलते नहीं। हाँ। वही वो हाँ, बोलते पीट, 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 ऐसे का बोलते। पढ़ते लइका मन एकदम चिल्लाते। हाँ, हमारी घर रहिस ते ना, तो इतना मस्त रहिस हे, पूछ मत। ऐसी रहिस बड़े से ना। अबे हो बताते हो, अभी बचपना है, कहा के मानो कि पकड़ के लाए हैं 3-4 महीने। बने। हाँ। अब आप मत सब कोई ना। अभी कब का पढ़ा था? मैं है ते 12वीं निकले ना, फर्स्ट ईयर में। हाँ। रेगुलर तो नहीं करूँ। हाँ। कोरोना में तो खैर पढ़ाई तो हुआ नहीं है। हाँ, सही बात है। हाँ ना। तो ये है काखर है? दूसरे के। हाँ, चौथी और पाँचवीं ले एक साथ पढ़े ना। ओकर बाद वो कितना जल्दी पता नहीं शादी वादी हो गई था। हाँ। हाँ, दो जन के लॉकडाउन तो करे थे। मानसी दीदी के। हाँ, शुरू में इनवाइट करे रहिस हो हम। ओकर बाद कोरोना में लॉकडाउन हो गई, तो बोलिस, महना, मोर पता नहीं किस पता, ओकर शादी होत का कि मैं ओकर घर पहुंच गए, तभी रहा बोला थे कि नहीं होत रही हमारा अभी। जाना बेटी। नहीं, ये वाला घर दिखा दे कम से कम। जा, जा। बिल्कुल। शूटिंग करत रही। अब ये मन में सब में तारा फइका लगे, सब बाहिर बाहिर में है। हाँ। अब हमर एक नौकरी धंधा ठम है, हमन इहें रहथन। अब खेती बाड़ी है, कहाँ जाबो? देरान जेठान मन। हाँ। हाँ। ये खोली वाले ह रायपुर में रथे, वो खोली वाले ह तखतपुर में रथे। आ दो ह थोकन क्रेक दिमाग। सब में ताला लगे। हाँ, रहिथे? अच्छा। अरे, वो घूमत रहिस, हाँ, वो अजीब से। माँ, उतने टाइम आ, बहुत ओ नो है, ओ नो है। अभी एक झन। अच्छा। वो बहिनी रथे, हाँ। हाँ। अबे मामा, नाना सब गणेशुल घले आए। गणेशुल, तो अभी धर के ले जा। बिलाई पूछत ही, चलो, अब दरवाजा लगा दे। बाय बाय। खुश रहो, मस्त रहो। हाँ, हाँ दीदी। अब तो अंजू दीदी के तो जानते हो। और खैर वो का बोलती हो ना, हाई पूरा दिखथे हमर घर। ऐसे। हाँ, हाई। वही बजरंग बली बने ना। देख दे रहे हो जगह ला। प्याली ढाबा देखू तो वो यहाँ पे जो है पानी टंकी बने बहुत बड़ी, वही पास में। वो मेर आ गया तो फिर शंकर भगवान के पीपल चौरा में। तभी तो एकदम अच्छा से पता चल गया। हाँ। चल, चला। चल, हाँ। सीधा हमन घर जाबो। हाँ। तो संगवारी हो, हमर भांची अउ हमर दीदी आइस हे हमन करा मिले, अब मिल लियेन। ओकर बाद फिर ओमन चल दिस, ओकर जाए के बाद फिर हमन जाथन तखतपुर, मैं अउ तुहर मामा कुछ सामान लिए। तो चला तखतपुर जाके आप मन से फिर मिलथन। तो निकाल दे। हेंगर निकाल। हाँ, हेंगर निकाल दे यार, कौन सा बोला? कौन सा वाला हेंगर? निकाल, निकाल। भैया, एक सिंगल स्टोन वाला भी आता है ना? वो तो पूरा सेट है। हाँ, वही, वही। कौन सा वाला? वो 12 पीस का सेट है। भूल गया था। पाँच, छः या 12 रखना है। पाँच के यहाँ है, दो। मैं 12 दे दिया हूँ भैया, एक हफ्ते तो मैं घर में था। वो मैच के सामने ये काफी नहीं है। यहाँ आ रहा था, फुल स्पीड में आ रहा था बंदा। वही बैठ गया। बरा खात हूँ बड़े अम्मा। कैसना रथे वो? चाकर के। हाँ। दुर्गा। तै का खात हो जो? मूंगफली खात। तुहर घर नहीं बनाए रहिस हे? तुहर घर नहीं बनाए रहिस बोबरा? बना रहिस हे। कितना बड़े? याद जा। कौन सा कढ़ैया में बनाए तो याद जा। इतना जा। बरा कतका बड़ बना रहिस हे? बरा? हाँ। याद जड़ जड़। अब तू देखे तो कतका बड़े बरा। अतका जड़ बना रहिस हे। चाकर के। हाँ, तुम्हार घर? मन घर। गुजिया बनाए। जड़। एकर घर इतकी जड़ जड़ बना रहिस हे। हाँ। बरा? नहीं बचे। देहे ला पड़ेगा कि नहीं बचेगा, देखा? हाँ। कम चालाक नहीं है दुर्गा। मतलब नहीं देबे, वो आजकल आवा नहीं, पूछते तुम मतलब भी सब दे। कोई? वो वीडियो में। वो नवा है, जय जोहार के देखे तो खाई खा खा के पेट ढक चढ़त है। वो मन पाए पूछत रहे। फटफटी मारे थे ना। दुर्गा कहाँ है? हाँ। जय जोहार कह दे, वो इससे कह दे, फिर नहीं कही चाहिए। तो कह दे जय जोहार। नहीं। कही ना जय जोहार तू। इतना ठंडा ना। अभी डिस्टर्ब मत कर कहते हैं। खा ले पकौड़ी। जय जोहार संगवारी हो, आप मन कैसे हवा? बने बने हवा ना? आशा करत हन कि सब झन बने बने, हम मन बने बने। अउ जोर से कही ना ता, सुनिस भी नहीं होही संगवारी मन। हाँ। हाँ, ऐसा कह, जय जोहार संगवारी हो, ऐसे कह। जय जोहार संगवारी हो, आप मन कैसे हवा? बने बने हवा ना? आशा करत हन कि तुमन बने बने हवा, हम मन बने बने। हम मन बने बने। हाँ, इसने वो दिन होता कन मत कह रहे थे, वो मन ला देखे तो जय जोहार ऐसे कह रहे थे। त एदे संगवारी हो, हमर सब्सक्राइबर मन आए रहिस हे, सब्सक्राइबर मन ह। अही पड़ोसी घर कुछ कार्यक्रम रहिस, त उहें आए रहिस हे, त हमरो इहाँ बैठे ला आए रहिस हे, है ना जी? हाँ। त अभी चल दे हे, अब आप मन से थोड़कन बाद में मुलाकात करबो संगवारी हो। कहाँ जात हा? अभी घूमे जात हे तुम्हर मामा। या संगी मन आगे हो दे, सुनील जावत हे। कति हच रे सुनील, दे दिखत। त ओ दे ओती जात हे। त ठीक हे संगवारी हो। त संगवारी हो, हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त हम ओला विश करबो संगवारी हो, है ना। सुनिधि साहू के, ओखर मम्मी के, हमर दीदी के बर्थडे हे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ हमर बहिनी किरण साहू के तक जन्मदिन हरे, त ओहू ला बहुत बहुत शुभकामनाएं जन्मदिन के। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ दीदी सीमा सेन के तक बर्थडे हरे, त ओहू ल जन्मदिन के बहुत बहुत बधाई। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार अइसने बनाए रखा। फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।